के भगवान सेन जी को रूप बणावड़ो। खाक रे मांयने रछानी घालूड़ी। लक्ष्मी कियो, प्रभु, प्रभु तेरी लीला अटपटी झटपट लखी न जाई, जे झटपट लख ले तो हगळी खटपट मिट जाए। तो अब भगवान खुद देखो सेन जी को रूप बणाई और केड़ो रूप बणायो? पेर अंगरखी पागड़ी और खाक रछानी घाल। सेन जी रो रूप बणा के अब दौड़ पड़्यो गोपाल। पेर अंगरखी पागड़ी, खाक रछानी घाल और सेन जी को रूप बणार अब भगवान दौड़ पड़्यो है गोपाल। राजा उडीके, सेन जी आया कोनी। म्हारा रस्सी पड़ोड़ी सजना, राजा रे शरीर के मांयने रस्सी, ए रस्सी आपां ने ठा के किती दुख्या करे, दर्द हुया करे। राजा उडीके, सेन जी हाल ही आया नहीं, कांई करां अबे। तो भगवान सेन जी को रूप बणा और आधी रात ने जाई और कांई राजा कने जावे रे, कांई बातां बणे है। आधी रात पोर कोई तड़कोई, ये सेन रूप हरि दे धार्यो, आधी रात पोर कोई तड़कोई। ये सेन रूप हरि दे धार्यो, हरि रा हाथ लग्या राजा रई। ये कंचन काया हुई सारी, बिणजारी ज्यारी ममता डोलई। ये समझन सांसो है नाई, राख भरोसो राम जी रोई। ये राम रुठ्या रे करो काई, सेन भगत घर संत पधारई। जय हो, सभी को राम राम। बोलो सेन जी महाराज की। भगवान आधी रात का खुद सेन जी को रूप बणाई, भगवान खुद देखो सेन भगत बण्या। सजनों, भगवान की लीला बड़ी निराली है। सजनों, इस कलयुग के अंदर भगवान ने कर्मां को खिचड़ा खा लिया। नागौर जिले के अंदर मकराणा तहसील कालवा गांव, जीवणराम जी डूडी की लड़की, खोजो जी महाराज की शिष्य, पति अमराराम जी साहू, थाली भरने लाई खिचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला जिमावे बेटी जाट की। इस कलयुग के अंदर नरसी भगत के सजना नानी बाई के 56 करोड़ का भात भर दिया। नरसी भगत हुए थे भारत के अंदर, गुजरात के अंदर, जूनागढ़ जिला, काठीवाड़ा प्रांत, पिता कृष्ण दामोदर दास, माता गौरी लक्ष्मी, पुत्र श्यामल दास, पत्नी जेठू बाई, लड़की नानी बाई, गुरु पीपो जी को शब्द लाग्यो। आज बाणी में लेख आवे, नरसी संगत पीपो जी की कीनी, सुई पर बात अड़ी, 56 करोड़ का भज्या मायरा आया आप हरी, आ सत्संग अमर जड़ी, कोई लाभ लेवे जका ने खबर पड़ी। तो भगवान आधी रात पोर को तड़को भगवान सेन जी को रूप बणाई और राजा रे मेल रे मांयने गया। बारे सैनिक घणा ही ऊभा, लेकिन भगवान का दर्शन हरेक ने हुए कोन। भगवान सेन जी को रूप बणावड़ो और राजा रे कने गया, राजा रे आंख्या रे मांयने आंसू पड़े। भगवान सेन जी को रूप बणौड़ा रे कियो, राजा साहब रो क्यों हो? राजा कियो, सेन जी बड़ो दर्द हुआ है, ये जिंदगी हूं धाप गया। भगवान सेन जी को रूप बणावड़ो, भगवान पूछ्यो के राजा कठे दर्द हुए? अब राजा ने कांई ठा हो के ये भगवान है। राजा तो होच्यो सेन जी है। राजा कियो, सेन जी कांई बताऊं, दर्द म्हारे अठे ही हुए, अठे ही हुए, अठे ही हुए, पूरे शरीर में कोढ़ होगी। रस्सी पड़े, सेन जी, ये बिचे तो मर जावां तो ही ठीक है, बड़ो दुख पाऊं। भगवान सेन जी को रूप बणावड़ो और भगवान कह्यो, हे राजा, आप रो मती, आज थारे एड़ी मालिश करूं, आ जुगां जुगां री कोढ़ थारी झाड़ देऊं। राजा साहब कियो, सेन जी निहाल कर देवो, बड़ो दुख पाऊं। राजा रे आंख्या रे मांयने आंसू, भगवान राजा रे आंख्या का आंसू पूंछ, राजा रो मती, आज थाने बहुत तकड़ी मालिश करूं। तो भगवान आपरी रचानी में सामान बारे काढ़ राजा ने कियो, राजा साहब मालिश कठे करूं? राजा साहब कियो, अठूं ही दुखे, अठूं ही दुखे। आधी रात पोर को तड़को सेन रूप हरि दे धारियो और हरि का हाथ लग्या राजा रे जणा कंचन काया हुई है सारी। भगवान राजा रे हाथ लगायो और राजा री एकदम काया कंचन होगी। सजना, आ तो आपां ने ठा के घर में चोखे आदमी को ई पग फेरो हो जावे ना, तो ही पापां का ही 25 है। अब राजा रे कोढ़ जैड़ी बीमारी, अर भगवान को हाथ लाग्या पछे सजना कठे कोढ़ रेवे, हाँ? राजा री एकदम काया कंचन हुई है। राजा रे कई सालां की नींद ही, क्योंकि कोढ़ की बीमारी ही, और कोढ़ की बीमारी के कारण वो राजा ने नींद नहीं आती, तो राजा री अब काया कंचन हुई। भगवान काया कंचन करते ही राजा रे कई सालां की नींद ही, जो राजा री काया कंचन होते ही राजा ने एकदम निर्भय नींद आयगी। भगवान ने ठा पड़ी, राजा तो अब हवा घंटो दिन चढ़ी तो ही को उठे नी। भगवान तो आपरे राजा री कोढ़ झाड़ और भगवान आपरे बठूं लोप हुया है। सैनिक आपसरी में बातां करे कि आज सेन जी आया कोनी। अब सैनिकां ने कांई ठा हो, भगवान आर राजा री कोढ़ ही झाड़ दी। सैनिक मन में विचार करियो कि आज सेन जी राजा रे आया कोनी, ए राजा सुबह होते या तो सेन जी ने दे फांसी और या घाणी रे मांयने घाल पी ली। अब इयां करता करता सुबह हुई है, हवा घंटो दिन चढ़ गयो, पण राजा री आंख खुली कोनी। सजना कहूं खुले, कई सालां की नींद ही। हवा घंटो दिन चढ़ गयो और सैनिक आपसरी में बातां करे। एक जणो घड़ी देख र कियो, रे भाई, देख, तिड़की आयगी, हवा घंटो दिन चढ़ गयो है। ए राजा साहब तड़के 4 बजे बोबड़ा हरू कर देता, जका आज हवा घंटो दिन चढ़ गयो तो राजा उठ्या कोनी। ईरो मतलब राजा रे कोढ़ की बीमारी ही। ए सैनिक आपसरी में बातां करे कि हो सके राजा तो 4 बजे बोबड़ा हरू कर देता, जका आज हवा घंटो दिन चढ़ गयो तो राजा उठ्या कोनी। ईरो मतलब राजा को आज पेंगड़ बोल गया। सैनिक आपसरी में बातां करी, कियो हालो फटाफट। आज राजा रे पेंगड़ बोल गया, टेम हाल हमाल लो, नहीं तो नगरी में भूंडा लाग, आपां के इता इता सैनिक, इता इता हलकारा, ए राजा रो हास जो ढोलिये में निकलियो है। हरी हरी करता बोले हलकारा, अजे राजा उठिया नहीं, बेगा जाओ बिलम मत लाओ, दिन चढ़ गयो के कारण काई। सैनिक चार पांच जणा गया है, तो आगे सजना राजा निर्भय होता ओढ़ोड़ो, ए राजा खलडाटा कर रिया नींद रे मायने। एक सैनिक कियो, रे भाई, आ राजा ने निर्भय इतनी नींद तो आती कोनी। ए राजा कोनी हो सके, कोई दूजो ही मोटियार होतो है। तीजोड़ो सैनिक कियो, तू जार हमाल तो करी, है कुण? सैनिक जार राजा री गोदड़ी ने ऊंची करी है। ए ढोलिये के थोड़ो हलको लागो रे राजा री नींद खुली। राजा री नींद खुलते ही राजा आंख्यां मसल उठ्या है और उठते ही राजा आपरो हाथ देखियो, क्योंकि सजना आ आपां री हुया करे मानसिकता। आपां रे हाथ रे अड़ दुखणियो हो जावे ना, सुबह उठां तो आपां बठे ही देखां, हे देख कितो ठीक हुयो है। अब राजा रे तो कोढ़ की बीमारी। राजा उठते ही आपरो हाथ देखियो तो राजा री काया एकदम कंचन। राजा री काया कंचन हुई। राजा सैनिकां ने कियो, रे सैनिकां, अरे केवे राव जी सुण हलकारा। राजा कहने लगा, जय हो, 300 से पार। ए केवे रे राव जी सुण हलकारा, राते भारी ही किणरी। ए उणी रे भगत ने बेगो रे बुलावो, मैं सोचूं देवूं काई। इणे जारी जरी ममता डोले डोले, समझा सांसो में नाई। ए राखो रे भरोसो भाया राम जी रो, राम जी रूठ्या रे करो काई। ये सेन भगत घर संत पधार्या, भूत मिल्या रे दोनों नर नारी। बोलो सेन जी महाराज की। राजा नींद में उठते सैनिकां ने कियो, रे राते भारी किरी? एक सैनिक उतावळो ज्यादा ही पड़्यो, कियो महाराज मन्ने ठा है। राते भारी सेन जी की। राते भारी सेन जी की ही। ए सेन जी राते आया कोनी, इरो मतलब है राजा सेन जी ने या तो दे फांसी या घाणी रे मायने घाल पी ली। अर एक सैनिक हुयो राजी। राजा साहब मन्ने ठा है। राजा साहब राते भारी सेन जी की। केवे राजा सुण हलकारा, राते भारी ही किणरी, उण भगत ने बेगो बुलाओ और मैं सोचूं के देऊं काई। रात भारी ही जकी भगत ने मैं इनाम देणी चाहूं। सैनिक मन ही मन हंसियो। मन्ने ठा है कि या तो दे फांसी या घाणी रे मायने घाल पी ली। सैनिक कियो, महाराज, थे आमने नेचूं बैठा रो, रात भारी सेन जी की, सेन जी ने अबार मैं बुलार ले रहा हूं। तो देखो, हलकारो दौड़ियो दौड़ियो गयो है सेन जी रे कने। अब सेन जी ने काई ठा ही के म्हारी बेल तो राते भगवान आर राजा री कोढ़ झाड़ दी। सेन जी तो संतां री सेवा करे और सेन जी ने ठा पड़ गयो के अब दिन उग गयो, अब राजा रो बुलावो आवण आळो है पक्को। ए राजा बुलार या तो मने फांसी देई, या मने घाणी रे मांयने घाल पी ली। जिते हलकारो खातो खातो जाय और सेन जी रे घरे जाय, सेन जी ने हेलो पाड़ियो, सेन जी मांयने हो ना? सेन जी आया, भाई मांयने हूं, बोल भाई। सेन जी कियो, बोलां काई, फटाफट हालो राजा रे द्वारे। सेन जी कियो, क्यों हलकारा, तू राजी राजी करेड़ो राज? कियो, राजी हुआं कोनी। राजा साहब कियो के राजे राते भारी कीरी, बिने बुलार लेर आओ, बिने इनाम देणी चाहूं। सेन जी, थाने इनाम तकड़ो देई। सेन जी मन में विचार करियो के राते आपां राजा रे द्वारे गया कोनी। अब राजा काई ठा कितना ही रीसां बळ्योड़ा है, राजा रे कोढ़ की बीमारी, राते मालिश ही हुई कोनी। राजा या तो घाणी में घाल पी ली या दे फांसी। सेन जी मन ही मन चिंता में है। सेन जी हलकारे ने कियो, भाई चाल भाई। सेन जी राजा रे द्वारे रवाना हुया तो घरे संत आयोड़ा जका ने हाथ जोड़ कियो, संतां, आप भगवान को रूप हो, म्हारे घरे आया हो, थारी सेवा भी मैं करी, लेकिन ए आखिरी म्हारा राम राम गिणीजो, ए म्हारा लास्ट का राम राम। कियो, क्यों? सेन जी कियो, हे संतां, केवे सेन जी सुणो म्हारा संतां। सेन जी केवे पाछो संतां ने, ए केवे रे सेन जी सुण लो ए संतां। ए मैं जाऊं राजा ताई। ए जीवता रिया तो पाछा आई मिलांला। ए नहीं तो मिलांला सरगा माई। ए सेन भगत घर संत पधार्या राम। ए बिणजारी ज्यांरी ममता डोले डोले। ए समझां रे सांसो वे नाई। राखो रे भरोसो भायां राम जी रो। ए राम जी रूठ्या रे करो काई। सेन भगत घर संत पधारे। हरि रामा रामा, हरि रामा रामा रामा। बोलो।